हैदराबाद नामियारे सनतकार ऐं फतेह ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज़ जे मालिक सेठ गोहरुल्ला लाखड़ा कोल माइंस में संदसि लीज़ वरितल 8,000 एकड़ एराज़ी ते कब्ज़े जो इल्ज़ाम तवानाईअ वारे वज़ीर इम्तियाज़ शेख ते लॻाईंदे मामले जी अदालती जाच जो मुतालबो करे छॾियो आहे। सेठ गोहर पंहिंजे आफ़ीस में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे इम्तियाज़ शेख ख़िलाफ़ मैदान ते अचण जो ऐलान करे छॾियो आहे। सेठ गोहर चयो त लाखड़ा कोल माइंस में 2005 दौरान सिंध सरकार खां फतेह ग्रुप 8,626 एकड़ ज़मीन 30 सालनि लाइ लीज़ ते हासिल कई। उते कम हलंदड़ हो त तवानाई वारी वज़ारत इहा लीज़ गैर क़ानूनी तौर रद्द कई। असांजी दरख़्वास्त ते सिंध हाई कोर्ट कराची स्टे ऑर्डर ॾिनो, पर सरकार उन खे न मञियो ऐं असांजे एराज़ीअ ते ॿियनि माण्हुनि खे कब्ज़ा ॾिना आहिनि। असांजे एराज़ी तां रोज़ाने 3,000 टन कोयलो चोरी कयो पियो वञे। 2 सालनि दौरान 36 लख टन कोयलो चोरी कयो वियो आहे। इन ई सॼी गेम जो मास्टर माइंड इम्तियाज़ शेख आहे, जंहिं असांजे $13 मिलियन जी सीड़पकारी ऐं इंफ्रास्ट्रक्चर ते कब्ज़ो करे माण्हू बिहारे छॾिया आहिनि। हिन चयो त सिंध हाई कोर्ट पारां DIG हैदराबाद ऐं SSP जामशोरो खे हिदायत कई वई आहे त फतेह कोल वारनि जी लीज़ क़ानूनी आहे ऐं उन्हनि खे तहफ़्फ़ुज़ फ़राहम कयो वञे, पर उन बावजूदि पुलिस आफ़ीसरनि खे तहफ़्फ़ुज़ ॾियण खां इनकार करे छॾियो आहे। हिन मुतालबो कयो त इम्तियाज़ शेख जे ॾाढ ऐं कब्ज़े जी अदालती जाच कराई वञे। ॿी सूरत में पंहिंजे हक़ लाइ मुख़्तलिफ़ हिकमत अमलनि ते ग़ौर कयो वेंदो।